छोटो टाबर हो, 10-15 वर्ष की अवस्था ही, माँ ही आंख्यों आंधी। भाई जी बैठ जाओ, बैठ जाओ। अब आपणे की भैंसां दूवणी है, बैठ जाओ। हाँ। एड़ो तो कोई बिलोणो ही कोनी जो 4 बजे घालां। अब तो सब मशीन वाला दोपहर 2 बजे हरू करो करने बोले। है ही कोनी बिलावणा तो कोई, 100 घर में एक घर में बिलावणो मिली माटी वालो, स्टील वाला। बंद कहीं वेगो, धोवणो ही कोनी आवे। इतनी थुरकण जमेड़ी पड़ी मांय। कुम्हार बणावणा ही बंद कर दिया, क्यों माटी री बेइज्जती करां? हाँ। तो शेख फरीदा री माँ ही आंख्यों आंधी। आंधी माँ ही, वो शेख फरीदो एक दिन आपणी माँ ने कह्यो, शेख फरीदो जाय परो ने एक दिन माँ ने कह्यो, माँ, लोग बातां करे भगवान, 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 वो कांई है, भगवान रो चालो कांई है? बा माँ आंधी, कुण है भगवान, ओ मालिक है, कुण है? आपरी भाषा में उर्दू में जको भी कह्यो, अल्लाह है, करीम है, करहीम है, जको भी, ओ भगवान कुण है? बोले, बेटा तू अभी नादान है, बचपनो थारो, जिद मत करना, एक दिन बताऊं, समय आय जणे। बोले, नहीं, अभी बता। जिद है, बाल हठ, कर लियो हठ, कोनी मान्यो। आंधी माँ ही, ओ कठे रेवे भगवान? एक दिन परेशान करी, 2 दिन करी, 3 दिन करी। अपारा बार टाबर कह दे, पीपाड़ जाऊं, पीपाड़ जाऊं, कांई कह्यो वेड़ा कांई का? जा परो, पाछो मत आइजे। केवां कि नी केवां? ले जा, होरी प्यार बढ़ जागो। आ थोड़ी कांई परमानेंट ही मत आइजे, लेकिन वो 2 मिनट रो गुस्सो होवे जण का। बा माँ कह्यो, बेटा, समय आय जणे बता। बोले, नहीं, आज बता, भगवान रेवे कठे? डोकरी गळा तांई काई वेगी साहब। कियो, भगवान रे ऊंडोड़ा देड़ में। कियो, पक्की बात है? कियो, हाँ, देड़ में। डोकरी कियो, एड़ो नाम बताओ जो जिंदगी में देड़ नेड़ो नी जावे। कियो, देड़ में रेवे? बोले, हाँ। तो शेख फरीदो बाहर निकल परो पाछो आयो, बोले, माँ, एक तो देड़ में पड़नो मिले, एक धमीड़ो बोलनो मिले। डोकरी विचार करियो, ठालो बुलो कठे जार पड़ जेलो। एड़ो डर घालो, वो देड़ के नेड़ो ही नी जावे। बोले, बेटा, देड़ में ऊंधो लटको वे तो सांवरियो बेगो घणो मिले, ऊंधो लटकणो बेगो घणो मिले। एड़ो डर घाल दियो, ने तो ऊंधो लटकी जाए, ने कदी जाए जिद। मन में विचार करियो, माँ कदी औलादूं झूठ नी बोल्या करे, माँ कदी औलादूं झूठ नी बोले। और माँ केवे जकी बात हाव आची, बारे जायने एकलो चिंतन करियो। गयो बाजार में, 20 फुट की लांबी हांकळ लायो, अर ऊंडो देड़ हो जका रे माथे कोई रूंखड़ो, रूंखड़ा रे डाला रे घालियो आंटो, एक आंटो घालियो पग रे, अर देड़ में ऊंधो लटको। बोले, माँ कियो भगवान मिली, एन माँ तो भगवान को दूजो रूप माँ वे, माँ रे कहणो लटको। दोपहर वेगी लटकता ने। एक कागलो आयो, देड़ के मायने वो शेख फरीदो लटक्योड़ो और कागलो आय परो टूंचा देणी हरू करी। उण समय वो शेख फरीदो कागला ने केवणे लागो, कुआ में शेख फरीद ने बोली मीठी भाषा, अरे कागा चुण चुण खावजे म्हारे हाड ऊपरला मासा, पण दो आंख्यां मत खाजे, मने हरि मिलणे की, मने भगवान रा दर्शन करणा है, बाकी तू शरीर पूरो खा जा, पूरो मांस निचोड़ निचोड़ खा जा, लेकिन आंख्यां राख देना, मने भगवान का दर्शन करणा है, पछे बाहर निकल जाऊं। वो कागलो ही गेलो वेगो, केड़ो मिनख है, आंख्यां बाकी रखावे। बोले, दोपहर हूँ दिन ढलने लागो, जते उण देड़ के कने कोई गेवाळियो घोना बकरियां चरातो चरातो गयो, देड़ के मांयने राम राम की आवाज सुणी र बो विचार करियो रे, जिण बेरा में चिमचेड़ा ब्यावे, कबूतरा बैठा है, उण देड़ में मिनख री आवाज। वो गेवाळियो घोना बकरियां ने आगे ताड़ परा देड़ में मुंडो काढ़ियो ने आगे देखे तो वो शेख फरीदो लटके। वो गेवाळियो मन में विचार करियो रे, यूं ऊंधो क्यों मरियो है? कोई रिप्या मांगण वाळा लारे आवे, थारे कोई माथे चोटी वेगा, अठे यूं ऊंधो लटक्योड़ो क्यों मरियो है? कांई बात वी बता। वो शेख फरीदो कहे, कोई बात नहीं, मने भगवान का दर्शन करणा है, म्हारी माँ कह्यो, यूं लटकणो भगवान बेगो मिले। वो गेवाळ कहे, झूठ बोले कि हाच? बोले, नहीं, म्हारी माँ कह्यो, यूं लटकणो भगवान मिले, यार थने दर्शन करणा थूं ही। अब गेवाळ मन में विचार करियो रे, वो सता भगवान रा दर्शन करावे, यानी ईरी माँ कह्यो है, एन आपां ही जिंदगी भर घोना ने बकरियां ने मिंगणी टाइम पास करी हां, नी वे तो विचार कर लो। अब वो गेवाळ गयो, अब हांकळ तो कठूं लावे, कांकड़ में कठे हांकळां, गयो कांकड़ रे मांयनो, नंदी रे किनारे वो खींपड़ो नोड़ियो, 20 फुट को नोड़ियो ले, पग रे दियो आंटो, अर बेरा में शेख फरीदा रे जोड़े लटकगो। अब एक री जगह दो लटके। शाम री 4 बजणे लागी, भगवान मन में विचार करियो। अर बैठो खींपड़ो ज्यूं हूके ज्यूं बे तणिया बोले तट, तट, तट ने बी गेवाळिया री सांसां। अरे दुष्टी रे कारणे आ हांकळ तो 20 बर कोनी तूटे। भगवान विचार करियो, हांकळ तो 20 बर तूटे कोनी, अर 20 बर तूटे बिना ओ कठी मरे कोनी, पण खींपड़ा री मियाद वे 4 घंटा री। अर ओ हुको नी, तूटो नी, तूटता ही एवाळ। अर ओ मर जाए, अपणे कारणे ओ मर जाए, कौळ वेगो काम। अबे हालणो जरूरी है। अबे भगवान विष्णु चार भुजा नाथ बेरा री खंदोळ माथे आया, अर कह्यो, रे दुष्टिया, अठे क्यों मरिया लटकिया? आ विधि थाने कुण बताई? बोले, आप कुण हो? वो एवाळ के, आप कुण? एवाळ री निजर तो उठे ही किमें खींपड़ा में। तणिया बोलती तट तट, बीने कठे भगवान हूजे बाबजी, बीने बा मौत में कौळ लटकगो, हाइड्रो वे तो बारे काढे, एकलो कीकर निकळे। शेख फरीदो भगवान का भजन करतो, एकदम बीरी एवाळे री निजर भगवान माथे गिवी और भगवान केवे, रे अठे क्यों लटक्यो है? बोले, मने भगवान का दर्शन करना है। तो भगवान बोले, मैं ही भगवान हूं। एवाळ के, मैं तो नी मानूं थे भगवान हो। तो किरे केणो माने? ओ एवाळ केवे, मारे जोड़े ओ लटके मारो पार्टनर, ओ केवे जण मानूं। तो इणी जगह ठोक खूणी री न बीने चेतन करियो। अरे भाई देख, बारे भगवान आया। शेख फरीदो आंख्या खोल परो न ऊंचो देख परो न कियो, आप कुण? बोले, मैं चार भुजा नाथ विष्णु भगवान। शेख फरीदो के, मैं ही कोन मानूं। तू ही नी माने, ओ ही नी माने, जणे किरे केणो मानो? शेख फरीदो के, मारी माँ केती हुवे तो मानूं। यार माँ आई क्यों? शेख फरीदो बेटो डबल गेम खेलियो। नी वे तो बीने ठा पड़ गई भगवान है, पण इने टोळन घरे ले लो ताकि डोकरी ने तो शीश में कढ़ावां। दोनों ने बारे बाड़िया, बोले, चालो थारी माँ ने पूछने चालां। अब एवाळ और शेख फरीदो दोनों ही भगवान रो पकड़ियोड़ा बावड़िया घरे जावे, जा डोकरी ने कह्यो, माँ, माँ, भगवान आया। डोकरी के, दिन में 20 बार आओ, अठे तो दिन रा ही रातिंदो वे। आंधी हूँ जलमूं, कठे भगवान? बोले, मारे कने ऊभा है। बोले, भले ही आओ और मती आओ, मैं तो आंधी हूँ बेटा। भगवान हंस परा न के, रे बेटा, धाबळा बेळा फूंदा रंगावे, इने दिखे तो कोनी। शेख फरीदो के, नी दिखे जणी पे थाने अठे लायो, बाकी थारे कने अठे कांई कोई कांदा चोबावणा। नी दिखे जणी तो घरे लायो। एक चश्मो डोकरी रे लगाओ। आईगा हो सता, एक लेंस घाल दो आंख में घणो, दो मत घालो ना। भगवान डोकरी ने दोनों आंख्यां दीवी, दोनों आंख्यां दीवी, डोकरी रे एकदम दृष्टि आई। डोकरी भगवान ने देख परो न कियो, बेटा, यही है पग पकड़। हेठा पग पकड़ ले भगवान का, छोड़जे मती ना। वो शेख फरीदो दौड़ी दौड़ी गयो, एवाळ का पग पकड़ लिया। एवाळ कह रे, दुष्टी, मारा क्यों पग पकड़िया? पग पकड़ तीन तिलोकी नाथ रा। बोले, नाथ, मारे कारणे कोनी नाथ आयो, थारे खींपड़ा रे कारणे। मारे कारणे आवतो जण 12 घंटा भी हूँ एकलो ही मरूं उठे चिमचड़ा रे पीछे। थू है मारो गुरु, गुरु गोविंद दोनों खड़ा, किनके लागूं पांव, बलिहारी गुरुदेव ने मने गोविंद दियो मिलाय। थू मारो गुरु है भाई, थू कोना छोड़, मैं लटक्यो खींपड़ा रे कारणे। बाकी हांकळ के भरोसे नाथ कोनी आवतो, नाथ मार देतो तीन दियाळी अठे। हाँ, धन्य थारा खींपड़ा ने, ए तणिया बोली जण नाथ ने आणो पड़्यो भाई। बाकी हांकळ तो कोई तूटे कोई नाथ आवे। कुआ में शेख फरीद ने बोली मीठी भाषा, कागा चुण चुण खावजे हाड ऊपरला मासा, पण दो नैणा मत खाजे हरि मिलने की आशा। उल्टा लटक्या कूप में हरि आसरे हर के, आसरो ले लियो धणी को। और कुणा रे लागो? ओ सुल्तानी मगन बैराग ने जी, अब छोड़ दिया बलख बुखारा। सुल्तानी मगन बैराग ने जी, छोड़ बलख बुखारा। अरे रतिया पालकी बैठता पैरां में पड़ गया छाला। लाख टका री। दो चार जणा तो देख पछे निकळ्या। कई जणा क्यों ही वेला आवेला ही कोनी। हाँ, उससे कह नहीं, मने ध्यान है। हाँ, हाँ, लेकिन आपको विश्वास था पक्का, क्योंकि आपरे मारे बहुत पुराणो रिश्तो है। रिश्तो खाली कलाकारी वालो नहीं है, मारे घरेलू रिश्तो है। आपां सीधी रसोई में ले रोटी जीमण वालो रिश्तो है। तो एक प्रेम ऐसो व्या करे, आदमी यदि मजबूती माथे रहे तो भगवान बीरो हमेशा मजबूती राखणी। कितनी गरीबी आ जावे, कितनी भी दुख आ जावे, कितनी आदमी ने पड़ताड़ना वे, आदमी ने अपनी लेण नहीं छोड़नी। यदि मैं लेण छोड़ देता तो आज ने लोग माने भूल जाता। लेकिन हंस और चंदन को प्रेम देखेगा। आज अपना प्रेम है, अपनो प्रेम है जणे रामदेव जी आज अपनी गाड़ी रो चक्कर खोटी करने बोले, नहीं, जागण में रुको। कोई तो प्रेम हाथे हाले, बाकी हाथे पैसो टको हाथे हाल वाळो कोनी साहब। हाँ, लाखों रो काम छोड़न बोले, कानजी बोले कि नहीं, बरात में हालनो, धना पे हालना। जागण छोड़न पहली बरात, जागण तो और जिंदगी भर गा लें, लेकिन ब्याव हाँ, ये होता प्रेम। तो हंसचंद्र रो प्रेम देखिएगा आप। ओ हंसला चंदन का प्रेम सहेली, हंसला चंदन का प्रेम सहेली, दूधा बरस्या मेस रे, दूधा बरस्या मेस। केवे कबीर सा ओ धर्मीदास ने हेली, केवे कबीर सा धर्मीदास ने हेली, नित नित नवेला नेस रे, नित नित नवेला नेस। बोलो श्री मात पिता गुरुदेव की, भोलाराम जी महाराज की, श्री खंगार जी महाराज की। देखो, दो जणा री दोस्ती हूं पूरी वनस्पति में आग लागोड़ी पाछी बुझ गई। हंसचंद्र का प्रेम से दूधा बरस्या मेस, भगवान ने भी पिघलणो पड़्यो। इण वास्ते आदमी ने दुख पड़े तो टूटणो नहीं। आज आपां टूट जाता, उण बाद में 2 साल में आज रो जको म्हारो कलेक्शन वियो है, लगभग साहब 22 करोड़ रुपया भेळा कर दिया। उण दिन लगार आज दिन तक गौ माता रे वास्ते 22 करोड़ रुपया। अर मैं ही टूट जाता तो गायां ने टूंपो। यूं धरती पर तो यूं सब आपरी दुकानां चलावणिया है, किने जरूरत है गायां ने उगावणी? पराजित नहीं होगा, यही मैंने निश्चय किया। गुरु महाराज कह्यो मने देवरी वाला बाबूजी, मैं पहली देवरी गयो बिण टाइम, अने बाबूजी कह्यो तुझे डरने की जरूरत नहीं है। हाँ, संतों री बहुत बड़ी थारे माथे कृपा है, तने घबराने की जरूरत नहीं है। लारे भोलाराम जी लियां दियां ऊभा। बस बाबूजी रो वो वचन आज भी चले, क्योंकि संतां रा वचन हमेशा अटल विया करे। बोलो सतगुरु जी महाराज की जय हो। सेवक की रक्षा करे, सेवक की प्रतिपाल, सेवक की बारां छड़े मेरे दादू दीन दयाल। दादू तो आदू भया आज काल के नाय, रामचंद्र जी लंका गए तो दादू दल के माय। दादू पादू छोड़ दे, तू कर ले नाराणे बास, यां पर बाजे दादूड़ा रे वां पर दादू दास। मथुरा में श्री सांवरो, काशी में कबीरदास, नगर अहमदाबाद दादू भज्यो, रेण में दरियादास। बालपणे भजियो नहीं, अरे भगवल बूढ़ल होय। नगर अहमदाबाद में नराणा मायने दादू भज ले मोय। नराणा में दादू जी महाराज भजन कर्यो। दादू जी महाराज रा गुरु कह्यो, दादू पादू छोड़ दे। पादू आयोड़ा दादू जी महाराज जागण में, बोले, अठे भजन नहीं करणो। बोले, क्योंकि घर री जन्मभूमि में थोड़ी आदमी री कदर, क्योंकि लोग कम मान्या करे। तुलसी तुलसी सब कहे, तुलसी बन का घास। लोग कहता तुलसीदास जी कुण है, तुलसी हो। लेकिन कृपा भई रघुवीर की, बन गा तुलसी दास। भगवान री कृपा है ना, सब जगह पूछ विया करे। धणी रो हाथ माथे हेंकड़ होणो चाहिए। दादू पादू छोड़ ले, कर ले नाराणे बास। अरे वां पर बाजे दादूड़ा रे, वां पर दादू, आज नाराणो पीठाधीश बाबूजी बैठा विराजमान है। तो दादू जी महाराज रा शिष्य विया एक बकनो जी महाराज। बकनो जी महाराज राजा रे घरे नौकरी करने गया। दोनों जणा नौकरी करने जाता। एक समय राजा रे घरे काम काज करां, राजा रे झरोखा रे मांय बांकी एक बच्ची खड़ी। बकनो जी महाराज मन में विचार कर्यो, ई बच्ची हूं ब्याव करणो मने। विचार कर लियो, आ तृष्णा है। और घरे जार आपरी धर्मपत्नी ने कह्यो, मने उण राजा री बच्ची हूं ब्याव करणो है। बकनो जी महाराज री धर्मपत्नी कियो, गूदड़ो नेक दो भात माथे, अर बाकी गाबड़ बढ़ाओ दोनां री। बोले, नहीं, अबे आपां काम काज माथे जाणा, मने ब्याव करणो तो बी बच्ची हूं करणो है। एक दिन, 2 दिन, 5 दिन, 7 दिन काम माथे कोनी गया। राजा री राणी पूछ लियो बकना जी री धर्मपत्नी ने, बोले, तू एकली आवे, थारा धर्मपति देव कोई तीर्थ वर्त गयोड़ा है, कांई बात है, बीमार है, हालचाल ठीक है ना घर का? बोले, हां। तो काम माथे क्यों नी आवे? भकनो जी महाराज री धर्मपत्नी केवणे लागा। बात धके के जाती रही। राणी साहब, मने मत पूछो ना, घर को हाल बहुत बेहाल है। बोले, कांई बात है, बताओ। बोले, म्हारा पतिदेव आपरी कन्या ने झरोखा में खड़ी ने देख ली और देखतां ही मन में विचार कर्यो, मने उण बच्ची हूँ ब्याव करणो है। जको बे 7 दिन विया टुकड़ो ही कोनी खावे, किन्योळ करियोड़ा होता है। आ बच्ची झरोखा में खड़ी बात हुण ली। बच्ची नीचे आर कह्यो, कांई बात है? थारा पतिदेव म्हारूं ब्याव करणो चावे? बोले, हाँ। 3 दिन विया, दो उपरांत ओढ़ियोड़ा होता है, मुंडो ही बारे नी काढ़े, पाणी गिलास में मैं ले जार मोड़ में पाणो पड़े। तो वा बच्ची कह्यो है, आप घरे जाओ और थारा पतिदेव ने कहो, मैं थारूं शादी करने वास्ते तैयार हूं, लेकिन मेरी एक शर्त है। ब्याव जद करूं, थारा पतिदेव ने बोल कि मेरे मेल के सामी बगीचो लागोड़ो है, और बगीचे में 21 दिन माळा फेरतो हुए तो 22वें दिन ब्याव करने को तैयार हूं। 21 दिन माळा फेरनी, 22वें दिन बींद बण आ जाणो, बैंड बाजा घोड़ी माथे चढ़ियोड़ो। 21 दिन माळा फेरनी पड़े म्हारी नजर के सामने, और भले 22वें दिन आप शादी करने को तैयार। अब भकनो जी री धर्मपत्नी बठूं निकळ्या। घरे गया, जार दो चार गुदड़ा ओढ़ियोड़ा जका ने फेंकर कियो, हटो उठो। कियो, कांई? कियो, नारेळ आई गयो। अबे साहब, नारेळ रो नाम लिया पछे कुण ढबे? बूढ़ा बूढ़ा नी घूघरा बंधे। ओहो, डीजो बाजी है। यूं भकनो जी बैठा विया, बोले, कांई बात है, ब्याव तैयार? बोले, हाँ तैयार है, पण शर्त राखी है। बोले, कांई शर्त? कह रही है, बराती कम लावणा, 21 दिन माळा फेरनी बगीचा में बैठन। भकनो जी कहे, 21 रो के, बंदो 42 दिन खिड़का काट दे। ब्याव तो पक्को है ना? बोले, हाँ, ब्याव पक्को है। अबे भकनो जी यार बगीचे में बैठ गया, भगवान की माळा ले परा। 1 दिन, 2 दिन, 4 दिन, 5 दिन, 7 दिन, सप्ताह, 2 सप्ताह निकळ गया। सजनो, बराबर 20 दिन होगा बाने माळा फेरता ने, अंजळ मुंडा में नी लियो। ज्यूं ही 21वों दिन लागो, अर भकनो जी री सुरत ऐसी परमपिता परमात्मा सूं जुड़ी, भगवान हूं सन्मुख बातां करणी हरू कर दी। आप केवे भगवान हुणे, भगवान केवे आप हुणे, दुनिया में कोई लेण देणो कोनी, सिर्फ भगवान सूं परमपिता परमात्मा सूं लगनी जोड़ ली। अर ऐसो बने रिश्तो जुड़ गयो भगवान हूं। अर 21वों दिन पूरो वियो और बा कन्या आई परी थापी ठोकी, बोले, बींद बणो, मोड़तूरा बांधो। अर भकनो जी आंख्यां खोल परान कियो, भाई सा, थाने केगा जका माने ही। अबे आप आपरे न्याल कर दिया, थे मने ऐसा गुरु मिल गया कि म्हारी लगनी परमपिता परमात्मा सूं जोड़ दी। उण समय भकनो जी बगीचा में बैठा बैठा एक भजन लिख्यो, कह्यो भाई, एड़ो कोई तीर लागे, एड़ो कोई शब्द रो कांटो लागे, जणे मामलो भावे पार। अब आपां तो रोजीना ब्याव देखां, डेली दिन में चार बार बरात अटेंड करां, पण लगनी रो कांटो कोनी लागे। सफाखाना में जावां तो ये हालचाल पूछन पाछा जावां, हैं? कांई सा गुलबोतल हाउल चढ़े? वो घणी कोनी चढ़े, पण वो बाडाणी के चढ़े, आ ठा कोनी, एक टपको 30 सेकंड पड़े। हाँ। तो आपां बीरे हारो थोड़ी दे सकां, थोड़ी कां आधी गुलबोतल म्हारे घाल दे। हाँ। तो परमपिता परमात्मा भकनो जी महाराज भजन लिख्यो, कह्यो है, ए जी लगनी रा मारग और है, लागी चोट कालजा करके। ऐसो कालजा में तीर लागो म्हारे, आर पार वे गयो। ओ लगनी रा मारग और है, लागी चोट कालजा करके। किरे किरे लागी? ओ बन बीच भरत री भूप ने जी मारा ताक निशाना। ए जी मौका सज गया जोग का, गोरख जी का हो गया आणा। मुआ मिरगा ने करो जीवता, तज दो भगवा बाना। ओ मुआ मिरग ने ए जी करो रे जीवता, तज दो भगवा बाना। किया सजीवन मिरग को, ए जी किया सजीवन मिरग को, शिष्य गया परिक्षा करके। भगती रा लगनी रा सतसंग रा मारग और है, लागी चोट कालजा करके। भक्त वत्सल भगवान की। पण बीच भरतरी भूप ने, समझ में तो आवे ना आपरे? हाँ, भरतरी भूप ने मारा ताक निशाणा, मौका सज गया जोग रा, गोरख रा हो गया आणा। एक राजा भरतरी हुआ, उज्जैन नगरी को राजा तो, जिरे पिता रो नाम तो गंधर्व सेन, राणी को नाम तो पिंगला, बेन को नाम तो मैणावती, भाणजा रो नाम तो गोपीचंद, गुरु को नाम तो गोरखनाथ जी महाराज, नगरी उज्जैन। इंद्र के न्याती भाई, पिता गंधर्व सेन, भाई विक्रमादित्य, घर मैणावती बेन, रागपति सोरठो, बाजापति बीण, मुलकापति माळवो, शेरापति उजीण, ब्राह्मण देख्या भेद ने मुनिजन देख संजोग, नाम राख्यो राजा भरतरी, वांरा कर्मा में लिख्योड़ो जोग। गंधर्व सेन का बेटा था राजा भरतरी, जिनकी उम्र थी मात्र 17 वर्ष। एरी दुनिया में सबऊं सुंदर नगरी है उज्जैन। जीवन में कभी काशी केदारनाथ जाओ ना जाओ, लेकिन जीवन में एक बार उज्जैन नगरी का दर्शन करना, क्योंकि उज्जैन एड़ी नगरी है, सात बार बैकुंठ जार पाछी आई। एक बार यदि उज्जैन नगरी की रेत आपरे कपड़ा रे लाग जावे तो लाखों अपराध के शास्त्र झड़ जाया करे, ऐसी उज्जैन नगरी है। उज्जैन नगरी को राजा था भरतरी, और भरतरी रे शब्द रो तीर लागो मिर्गो मारता, क्योंकि राजा भरतरी, जिन समय राजा भरतरी रो जन्म वियो, थोड़ा सुनिएगा ध्यान से, तो राजा भरतरी री माँ बामण कनूं वेद पुराण कढार टीपणो कढवायो आपरा बेटा रो। और टीपणो देख परो बामण कह्यो, तेरो बेटो जोगी बणी। अबे साहब, कोई माँ आपरो बेटो जलमीड़ो वे 3 दिना रो, 3 दिना रा बेटा ने जे ई माँ ने कह दियो थारो बेटो जोगी बणी, तो बा माँ भी महाराज रो काई हाल करी। यार यूं कह दे थारो बेटो कलेक्टर बणी तो महाराज ने मन नी लागे आपरो टेवटो खोलन। हैं? अन महाराज ने घाल दे उज्जैन वाला अंगोर में। हाँ साहब। हाँ, जोगी रो केवे जणे तो मारो काळजो ही बळे। लेकिन अरे बा माँ भी कह्यो, बा माँ राजा भरतरी री माँ कह्यो, महाराज, थारा वेद पुराण के देऊं तूली, टीपणा रे देऊं तूली, महाराज जी टीपणा ने चेंज करो। महाराज कह्यो, माताजी, कागद वे तो बांच लूं, करम मारा बाजी हुई। कोन बांचीजे? और शास्त्र केवे थारो बेटो जोगी बणी। बोले, महाराज, जोगी बणी, लेकिन कोई टोटको है काई जोग ने आगो पाछो करने को? बोले, हाँ, एड़ी कोई समस्या नी जीरो समाधान नहीं, एड़ी कोई बीमारी नी जीरो, एड़ो कोई गांव नी जीरो मार्ग नहीं। तीन बातां है, थारो बेटो नी करतो वे तो जोगी कोन बणे। बोले, तीन बातां किसी? कि थारा बेटा ने सुबर घोड़ी माथे मत बैठण दे जिंदगी में, या अपनी घोड़ी माथे मत चढ़ाई ना। बोले, ठीक है। दूजोड़ी बात, सुबर घोड़ी माथे बैठ जावे तो उत्तर दिशा में मत भेजे शिकार करने वास्ते। दो, और जे उत्तर दिशा में जातो रहे तो इने कहीं ना कालो मिर्गो नी मारे ज्यों। ये तीन काम मत करण दे, थारो बेटो जोगी कोन बणे। लेकिन राजा तीनों काम करया। सुबर घोड़ी बैठ्यो, राणी पिंगला लगाम पकड़ी, बोले, राजा, इण घोड़ी माथे मत बैठो। राजो के, थू कुण है? थने तो मैं परणीजण लायो, काले पीरू थू घर में आई धणियाप करे, मैं मारे चाहूं जकी घोड़ी माथे बैठूं। राणी पिंगला के, पतिदेव, इण घोड़ी माथे बैठा हो, पण अने मत जाओ ना। राजो के, नी जातो तो या बे। क्यों, वो जोग हेला मारे होगा ने। अरे पतिदेव, अने उत्तर दिशा में जाओ तो जाओ, पण थोड़ो ध्यान करजो, कालो मिर्गो मत मारजो। राजो के, नी मारतो तो अबे मार, याद हाचो दिलायो तो। क्योंकि किया करे राजा जोगी अग्नि जल ज्यांरी उल्टी रीत, डरता रेण जो परसराम जी थोड़ी पाळे। राजा जोगी जल जमराज ज्यांसे अलबत डरना, अरे भूल चूक महाराज का भरोसा कदई नी, ये ऊंधे पाणी हाले। अब राजा गयो, जार परो मिर्गियां रा टोळा रे मांयने कालो मिर्गो सुबर घोड़ी माथे बैठोड़ो उत्तर दिशा में गयो और मिर्गियां रो टोळो और जाए बाण बछीड़। एक बाण चलायो, मिर्गियां सिंगड़ा हूं टाळ लियो, दूजो बाण चलायो, मिर्गियां रे काळजे में लाग्यो, और तीजो बाण चलायो और मिर्गा रे काळजे रे आर पार हुओ। तीन बाणा में मिर्गो मार घोड़ा माथे नाख रवाना विया। गोरखनाथ जी महाराज हामी मिल गया। राजा विचार करियो, संत आवे, प्रणाम तो करला, चोखो काम करना है जको। महाराज कह रहे, हत्यारा पापी जीव मारन घरे ले जावे और संतां ने प्रणाम करे, जा अठूं, मारा भगवान ने लाज मरावे। राजा भरतरी कहे, महाराज, तीन बाण हा जणे तो मिर्गा ने खत्म कर दियो, थे एड़ा केड़ा कुछ पहुंचवान मूर्ति हो, थे यदि एड़ा पहुंचवान मूर्ति हो तो मरियोड़ा ने पाछो जीवतो करो, बाकी महाराज एक बाण बचियोड़ो है, एड़ा फाड़ूं पोस्टमार्टम नी वे। महाराज ने मन में विचार आयो, जको आपरी लुगाई रो कहणो नहीं करियो, जको मिर्गा ने मार दियो, जको तो की कर सके। और राजा नगरी को मालिक है। महाराज झोली रे मांयने भभूति ले परी मिर्गा माथे नाखी और मिर्गो जीवतो वे परान दौड़ गयो। उन समय राजा भरतरी रा कानड़ा हाथ में आई गया। अरे मैं कितो मूर्ख हूँ, जिनावर मारूं, जीव मारूं। यार महाराज कता तपस्वी है, ई भेख में कतो तप है कि मरियोड़ा ने पाछो जीवतो करे। और जार पगां पड़ गयो, बाबूजी चेलो बणाओ। गोरखनाथ जी महाराज के बेटा, पहली क्लास में भर्ती वे जका ने 12वीं री मार्कशीट कोनी मिले। आयो है हाल, चेलो बणाओ, हाल घणा पापड़ बेलणा पड़ी। बोले, आप जो कहोगे मैं करने को तैयार हूं, लेकिन चेलो थारो ही बणूं। पक्को? बोले, हां। आप कहो जको करूं। बोले, पक्को करी ना? बोले, हां। तो जा थारे घर में, थारे महल में, और थारी लुगाई ने मां कहर भिक्षा लिया, बस चेलो बणा ले। लुगाई ने मां कहणो बहुत, बहुत, बहुत दोरो। धरती आसमान भेळो हो जावे, आदमी हजार तरह रो नशो कर ले, पण आपरी लुगाई ने कदेई मां कोनी कहवे। लेकिन राजा भरतरी खाकी चोळा पेरियोड़ा गया महल रे मायने। राजा गया महल रे माय देवे हेला। भाई बैठ जा रे, बैठ जा। जोगी बणा दी, बैठ जा भाई, घाल दे चोळो गळा में। राजा गया महल रे माय देवे हेला, भिक्षा घालो पिंगळा मात मांगे गुरुजी रा चेला। और पिंगळा आपरा धणी री आवाज हुणी भगवा बस्तर में, पिंगळा मन में विचार करियो, हूरज आंथ गो। बारे आइन के पतिदेव, ओ कांई काम करियो? बोले, किरा पति? ए माता पिंगळा जल्दी कर। किरा पति, कुण पति? बोले, आप म्हारा पति हो। बोले, हूरज आंथ गो, बोरियो खूंटी में। राजा गया महल रे मांय मांगे फेरी, भिक्षा घालो पिंगळा मात अब करो मती। मोड़ो मत कर, म्हारा गुरुजी भूखा है। राणी पिंगळा माथा रा बाळ पकड़ पकड़ रोवणे लागी। राणी खड़ी महल रे मांय लटिया तोड़े। अरे प्रीतम एक दिन पकड़ लायो हाथ, प्रीत कांई छोड़े। आज मने एकली ने छोड़ जा रिया हो, म्हारा धणी देव री कुण है, अतरा वर्ष की उम्र है म्हारी। म्हारो जमारो कियां निकलेला? बोले नाई, म्हारा गुरु गोरखनाथ जी महाराज री असीम कृपा होगी है। अब थे थारे न मैं। गोरखनाथ जी रो नाम सुण्यो, राणी पिंगळा गाळियां काढण लागी। राणी खड़ी महल रे मांय कळप रही काया, तेरा मरसी गोरखनाथ म्हारा राज छुड़ाया। पहली तो थारा गुरुजी रो पापो कटे, म्हारे मांय एड़ो काम कर्यो, इतनी विपदा पटक दी एक कन्या रे मांय। उण समय राजा भरतरी के, माता मत दे मेरे गुरुजी ने गाळ, लागे मने खारी। अरे लिख दिया बेमाता लेख, अब टाळे न कोई टाळी। राजा भरतरी उठूं भिक्षा ले राजा गोरखनाथ जी महाराज रे कने जावे और जार गोरखनाथ जी महाराज रो शिष्य बण जावे। किया सरजीवन मिर्ग को शिष्य गया परीक्षा करके, अरे लगनी ना मार्ग और लगी चोट काळजे करके। और शब्दां रो कांटो कुणा रे लाग्यो? ए जी कुआ में सेक, ओ फरीदा ने जब बोली मीठी भाषा। ए कुआ में सेक फरीदा ने जब बोली मीठी भाषा। कागा चुण चुण